जय जोहार, गुड मॉर्निंग संगवारी हो। कैसे हो आप मन हा? बने बने? बहुत बहुत अच्छा हूँ। अउ आप जम्मो झन के स्वागत हे मोर ब्लॉग मा। आप मन देखत हो, मैं हा रेडी हूँ। रेडी होके कहाँ जावत हूँ, सोचत हो आप मन हा, त मैं हा आप मन ला बताहूँ, बताहूँ नहीं दिखाहूँ, त आप मन मोर साथ जुड़े रहो। मैं आए हूँ मोर नानी के गाँव देवपुर। अउ ये मोर नानी हे। मोर तुलसी चौरा कर नहा के ये मोर नानी हे। पार देबे। रंगोली बना देबे मोर भगवान कर, ओकर बजरंगबली कर अउ तुलसी माता कर। हाँ, नानी। अउ मोर सुंदर स्वर्णा बेटी रंगोली बना हे। त नानी, एक बात बता कि हमन आए हन, कैसे लागत हे तोला? मोला इतना आनंद लागत हे, मोर हाथ गोड़ के पीरा छोड़ दिस रे सब। तुमन कर गोठियाथों त आधा बीमारी पड़ जाथे। हाँ। अच्छा, मैं हा एक फरमाइश करे रहे हूँ नानी ला कि मैं जब भी आहूँ तो मोला पान रोटी खाना है, काबर कि बचपन में एक बार बनाए रहिस नानी हा, अउ रायपुर में मोर मम्मी तो बनाएच नहीं, एक बार बनाए रहिस, पर नानी के हाथ के जो टेस्ट है वो नहीं आए रहिस। त मैं हा बनवात हूँ अभी नानी ला पान रोटी, अउ नानी हा ये दे सानत हे। सानत हे अभी, फेर बनाही मोर बर पान रोटी। अउ चूल्हा उही चूल्हा है ना नानी? चूल्हा भी दिखात हूँ। ये हे चूल्हा नानी के, एमा बनाही नानी पान रोटी मोर बर। त मैं आए हूँ अपन गाँव मा, जैसे कि जानत हो नानी के गाँव मा आए हूँ। अउ इहाँ हमर मन के बचपन गुजरे हे। मम्मी तीजा आवे तो हमन ओखर साथ आवन। हाँ, थोड़ा चेंजेस नहीं, बहुत ज़्यादा चेंजेस हो गए घर में। पहली अलग रहिस, अब अलग हो गए हे, पर गाँव अपन गाँव, गाँव होथे। ये नानी बनावत हे पान रोटी। This is called पान रोटी। त बन गे पान रोटी, चटनी सिल लोढ़ा म पीसे हुए। कदे मेर रथो, कहाँ रथो तुमन ह? खरेंगा? अच्छा, एमन देवपुर में रथे। का नाम है तोर नोनी? गुंजा। ए नोनी कहाँ के हे? हाय। हाय करना रे। हाय। ओ, हेलो। हाय। हाय। अरे वाह। ला मैं हा मिलाना चाहूँ, नानी से तो मिल चुके हो अपन, हाँ, मैं अभी मिलाना चाहूँ मोर नाना। यो। ऐसे करो ना नाना जी, ये करो। ये नाना जी, ये मोर नाना, वो मोर मम्मी, ये मोर मामी, अउ ये हे नानी। अरे नानी, नानी घलो लगा हे का चश्मा। अउ ये मोर नानी हे एक। ए रे, यो करत हे, स्वर्णा के नानी। ये। Thank you, thank you, thank you, very good. जय जोहार। जय जोहार, छत्तीसगढ़ महतारी अमर रहे तोर सुहाग। तो देखो, हमारी मामी जो है ऐसे बैठी हुई है चाय बनाते। कैसे लग रहा है आपको गांव वाला फील लेकर के? मजा आ रहा है? देखो पीछे कतका अच्छा हरा हरा हरियाली छाए, कतका अच्छा लगत है, एकदम फ्रेश। हमन अभी रहेन देवपुर गांव में, मोर नानी के गांव में। अब एकर बाद हमन जावत हन मोर दादी के गांव, मतलब बेलटुकरी, काबर ओहाँ भी काम हे। अउ जो काम हे वो आप मन ला बहुत जल्दी पता चल जाही। चलथन बेलटुकरी। तो अभी हमन पहुंच गए हैं राजिम। अब यहाँ ले हमन जाबो बेलटुकरी। अभी मेला के समय हे, तब पूरा भीड़ दिखत हे। अउ आज अंतिम हे शायद राजिम मेला के, पुन्नी मेला। यहाँ मेला भराए हे, तब मस्त लगत हे, एक से एक झूला उला, सामान वामान वाले सब चीज आए हे। हमन यहाँ पर बेलटुकरी वाली दादी घर आए हैं। अउ दादी कहाँ गे हे? खेत। दादी खेत गे हे धान चाले बर। चलो। Oh my God। मतलब इस तरह से बात नहीं हो पा रही थी। ये क्या कहते हैं? और कोई नहीं है ना? नहीं, नहीं, मत खोलो ना, वो निकल जाएगी बाहर। कौन है यहाँ? बकरी। अच्छा, बकरी है क्या? अरे, ये लोग गए नहीं खाना खाने? नहीं, अभी तो आया है। अच्छा, आ गए? अरे, छोटा वाला नहीं है क्या? घर में लोग आए हैं। संस्कार नाम की चीज नहीं है क्या? पाले, पाले, वो गिरा देंगे। इधर आओ। Come here, come here. चलो। कैसे पाई? कैसे पाई? नए टाइप की बकरी। ऐसे। रुक, मैं बूमरैंग डालूंगा। आदत बन जाई ना, 2 दिन पाक पता नहीं, सांसे सांस चली। रो रही है। तू मैं, तो पूरा खानदान में। ओ बेटी। गुड मॉर्निंग, जय जोहार संगवारी हो। आप जम्मो झन के स्वागत हे मोर ब्लॉग मा। अभी हमन आज थोड़ा से हमन नारियल पानी पियत हन। ओम ह लाने हे हमर मन बर नारियल पानी, त ये ला पियत हन। ओकर बाद हमन जाबो कहाँ? जाबो कहूँ डहार जाबो, महाशिवरात्रि हे। त हमन सोचत हन कि राजिम जाबो। ये हे हमर घर के सबसे छोटे सदस्य चीकू दिवाकर। ये दिखत हे अभी सिधवा, पर बिल्कुल सिधवा नहीं है, बहुत मस्ती करथे। सबसे ज्यादा जो मस्तीखोर हे यही है, एती ओती कूदत रथे। दो तीन घाव अपन दांत तोड़ चुके हे। अपन 2-3 दिन बर गे रहेन बाहर, त अकेला हो गे रहिस। अभी आए हन त देखो कतका शांतिपूर्वक पवा हे, जैसे एकर से सिधवा ये दुनिया में कोई नहीं है वैसे दिखत हे। पर मम्मी के लाड प्यार ले बिगड़ गे हे बहुत ज्यादा। हमन राजिम जावत रहेन त देखेन शिव जी के बारात निकलिस। अउ ये हमन पहुँच गेन कहाँ, ये तो आप मन समझ ही गे होहू अभी, कुलेश्वर धाम। गौरा जागो मोर गौरी जागो, जागो वो शहर का लोग। सात पतरी रनी बनी राय रतन वो, दुर्गा देवी तोर शीतल छाव चौकी चंदन पिढ़ुली गौरी के होथे मान जैसे गौरी वो, मान तुम्हारे कैसे करो असनांद कोरवासन डोहरी परवा छचल गे दार पान लखाथे वो, फूले पहिर के खेले सगरी के बार। ब्रह्मा नाचे, विष्णु नाचे, नाचे महादेव। वीणा लेकर नारद नाचे। हो, वीणा लेकर नारद नाचे, हर हर महादेव। पंचमृत के भोग लगा हो, गैया के दूध पिया हो, गैया के दूध पिया हो। हे परोस ले सखिया बला के मंगल गीत लगा हो।